श्री राम। जय श्री राम। हमके दशानंद भेजले बाड़े महाराज सुग्रीव के भ्रमित करे खातिर। एकर अर्थ जाना ताड़ा प्रहस्त। अटल बा युद्ध। युद्ध अटल भयल बा ना माता त्रिजटा। हम तक अब युद्ध अटल कइल गइल बा। वो दुष्ट रावण अहंकार के अधीन होके स्वयं विनाशकारी युद्ध के निमंत्रण देले बा। युद्ध अटल भइल बा वो भ्रष्ट मति शूर्पणखा के कारण। हम कहले रही ना माता त्रिजटा, सत्य के सामने असत्य कभी नहीं के टिक सकत। यही से ता रावण के मायावी प्रयोग असफल रहल। अब युद्ध में रावण की का होखी? का होखी? लंकेश विजयी होखी महारानी। लंकेश विजयी होखी। जौन प्रकार सूर्य उदित होते अंधकार के नाश कर दे बेला, ठीक वही प्रकार हम रणभूमि में राम और ओकर सेना के विनाश कर देब। परंतु हम तो युद्ध के विषय के बारे में सोच के चिंतित हो रहल बानी स्वामी। महारानी, लंकेश के धनुष से निकलल बाण जब राम के शरीर के लहूलुहान कर दी, तब रउआ चिंता मुक्त हो जाए। रउआ व्यर्थ में और राम के महत्व दे रहल बानी महारानी। राम तब बालक बा, अभी ओकर सामना लंकेश के बाण से कहां भइल बा। महारानी, लंकेश के धनुष के टंकार से यमराज तक भयभीत होके भाग जाले। फिर राम तो तुच्छ मानव है, तुच्छ मानव। फिर भी रउआ हमार बात मानी। महारानी, बस सीता वापस ना लौटी। अब युद्ध अटल बा युद्ध। एगो दिन व्यतीत हो चुकल बा, परंतु समुद्र देव अभी तक प्रसन्न नहीं खल भइल। उना मार्ग देले न मार्गदर्शन कैले। लक्ष्मण भैया क्रोधाग्नि में जल रहल बाड़े। ऐसन प्रतीत हो रहल बा यदि उनकर क्रोध सीमा से बाहर हो गए तो त्रिलोकी की आग लगा दी है। परंतु हमने के हाथ में कुछ नहीं किया हनुमान जी। हमने कुछ नहीं की कर सकत। युवराज अंगद के कहल उचित बा। और प्रभु श्री राम भी मर्यादा में रह के ही समुद्र देव से मार्ग चाहताड़े। मार्ग मांग रहल बाड़े। सुनला, वो भिखारी राम समुद्र के सामने घुटना टेक के मार्ग के भीख मांग रहल बा। जैसे कि समुद्र कृपा करके ओकर दुर्गति देख के कह दी आपन छाती फाड़ के तहरा के मार्ग दे रहल बानी कि तू लंका जाके आपन पत्नी से मिल सका।
ये मंत्रणा तो अवश्य ही काका विभीषण के होखी, कहीं कि ऐसा कायरता के बाद ता उहे करे ले। अन्न जल त्याग के बैठल बाऊ वनवासी राम, बस 5-7 दिन बीते दी ही, फिर देखी ओकर सेना के बानर ओकर मृत्यु के पश्चात जल समाधि बनई है समुद्र में। समुद्र भी प्रसन्नता के साथ अपन हाथ फैला के राम के शरीर के अपना ली। और जल जंतु सबके बुला के भोज कराई, राजसी भोज। ना माता त्रिजटा, ऐसे न शुभ बात मत करी। ई बात हमने की कह रहल बानी पुत्री। ई बात त राजभवन के दासी हमरा से बतैलस। यदि रघुनंदन अन्न जल त्याग के तपस्या कर रहल बाड़े तो हमहू उनकर व्रत पूरा होखे तक अन्न जल ग्रहण ना करब। परंतु वो हमार पति हवे माता त्रिजटा, वो भूखे रहस और हम खाई, ऐसन पाप हम कभी नहीं कर सकत। सीते, रवा का सोच रहल बानी माता त्रिजटा? पुत्री, हम ही ना लंका के हर हितैषी इहे सोच रहल बा कि का प्रभु श्री राम के समुद्र मार्ग दी। हमार रघुवीर पूरा सृष्टि के स्वामी हवे, हर केहू उनका सामने शीश झुकावेला। उस समुद्र से मार्ग इससे मांग रहल बाड़े काहे कि मर्यादा पुरुषोत्तम राम हवे, मर्यादा के उल्लंघन कइल नइखन चाहत। अन्यथा उ चाहस त ए पृथ्वी पर ऐसन केहू नइखे जे उनकर मार्ग रोक सके। समुद्र के उनकर मार्ग देवे के ही होखी। ए तरह समुद्र देव के मार्ग देवे के प्रतीक्षा करे से तो अच्छा बा हमनी नाव तैयार करी। हाँ, ये बहुत अच्छा रहा बा। बस वानर सबके आज्ञा देवे भर के देरी बा, हमनी के सेना नाव तैयार कर दी। और फिर सब वानर सेना नाव में बैठ के समुद्र पार करके लंका तक पहुंच जाए। यदि वो मायावी रावण हमनी की यात्रा के बीच में ही हमनी पे आक्रमण कर देलस तो? भ्राता श्री रावण अवश्य आक्रमण करी हैं। राक्षस आकाश मार्ग से आई हैं और पर्वत और शिला सबके वर्षा करके हमनी के नाव के समुद्र में डुबा दी हैं। अर्थात हमनी के समुद्र देव के प्रसन्न होके के प्रतीक्षा करे के होगी। बेचारी सीता उदास हो गई। होखी ही, ओकर पति जे समुद्र पार आके रुकल बा। हो सकेला उहे से वापस चल जाए। माता त्रिजटा, हाँ पुत्री, रवा हमारे को संदेश जाके उस दुष्ट पापी रावण के दे सकीला। संदेश का कहल चाहताड़ू तू? हम उस दुष्ट पापी रावण के और ओकर सेनानी सबके तेज भंग और उनकर मनोभंग कर देल चाहतानी। उस सबके आत्मविश्वास के हिला के रख देल चाहतानी हम। आज के सूर्यास्त विशेष सूर्यास्त बा, काहे कि समुद्र से मार के भीख मांगे वाला राम के व्रत के दूसर दिन भी आज समाप्त हो गई। प्रणाम लंकेश। त्रिजटा, तू यहाँ कैसे? अवश्य हमरा खातिर सीता के संदेश लैले होखी त्रिजटा। जी लंकेश। सुनावा त्रिजटा, सुनावा। सुनावा सुनावा, सबके सामने सुनावा। ये हमारा आदेश बा। दुष्ट लंकेश। त्रिजटा,
इंद्रजीत, सीता जब हमार प्रेम में वशीभूत हो खेली हा तो हमरा के दुष्ट कहली। आगे सुनावा त्रिजटा। हमार प्रभु श्री राम समुद्र के ओपार अटकल बाड़े, एहे से खुशमत हो जा। समुद्र उनका मार्ग दिही, अवश्य मार्ग दिही समुद्र उनका के, और प्रभु श्री राम लंका तक आई ही और उनका अवते युद्ध होखी। वो युद्ध विनाश लेके आई। ई बात लंका वासी के साथ साथ अब तहार पुत्र भी जान गईल बाड़े। यही से कहतानी कि सावधान हो जा। अपन परिवार के सर्वनाश से बचावे खातिर, राक्षस कुल के हित खातिर वो तहरा के बंदी बना सकेले। तहरा के तहार पुत्र राज सिंहासन से हटा सकेले। काहे कि युद्ध और युद्ध से होके वाला संहार के टाले के यह अंतिम उपाय बा। पिताश्री, रघुआ हंस रहल बानी। कितना अपमानजनक भाषा के उपयोग कैले बाऊ। पिताश्री, हम तक कहतानी कि सीता के तुरंत मृत्यु दंड दे दिया जाए। ना पुत्र अतिकाय, कितना चतुराई से, कितना कुशलता से सीता हमार पुत्र सब में विद्रोह के भावना जगैले बिया। यदि हमार अनुमान सही बा तो सीता इस संदेश इंद्रजीत, नरांतक, देवांतक, अतिकाय के सामने सुनावे के नइखे कहले। जी लंकेश। आज तीसरा दिन भी पूरा हो रहल बा और समुद्र त जैसे आंख मूंद के सुत रहल बा। कितना समय बीत गई लक्ष्मण? 3 दिन बीत चुकल बा भैया। 3 दिन के बाद भी कौनो संकेत ना, कौनो उत्तर ना। ई समुद्र सच में समय के महत्व के ना जाने ला। हम अपन पूर्वज द्वारा बनावल जान के एकर मौन रखनी, परंतु खारा जल रूपी विष में पागल होके ई समुद्र रूपी सांप लंबा फैलल बा। एकरा खाए खातिर हमार बाण रूपी गरुण छोड़े के ही होखी। ई सागर हमरा के अशक्त देख के हमार अवहेलना कर रहल बा। कोमल समझेला हमरा के। शांत व्यक्ति से केहू ना डरायला लक्ष्मण। जैसे शनि के भय से लोग अपन धन, सोना, वस्त्र, स्वादिष्ट भोजन सब अर्पण कर देवेले, परंतु चंद्रमा पे केहू फल पत्र भी ना चढ़ावेला। आज हम महासागर के सुखा के रख देता नहीं। आज समस्त चराचर हमार बाण के पराक्रमण देख ली।
त्राहिमाम, त्राहिमाम। हे रघुनंदन, हे रघुवीर, हे कमल नयन, हे कृपा के सागर, रउआ में ही कठोरता कैसे आ गई प्रभु? हम ऐसन कौन अन्याय कैनी जे रउआ धनुष पे बाण चढ़ा लेनी? रउआ तो हमरा के सुखावल चाहता नहीं, तय में बाण के का आवश्यकता बा? रउआ हमरा के आज्ञा दी, हम स्वयं सुखा जाए।